चलती कार वाहन में आग लागलक। वाहन चालक अपन जान बचाए में सफल होलक। ई घटना हुए के सिलीगुड़ी महकुमा कर विधाननगर इलाका कर आज दोपहर के सिलीगुड़ी महकुमा कर विधाननगर क्षेत्र में स्थित पेट्रोल पंप कर आसपास राष्ट्रीय राजमार्ग में एगो छोटका चार पहिया वाहन जे कि अपन तेज रफ्तार में चालुत रहे, एहे दौरान चलती वाहन में अचानक से आग लग गेलक। वाहन चालक कोनो नियर कार से बहरे निकल के अपन जान बचाई लेलक। ई घटना से क्षेत्र में सनसनी कर माहौल छाई गेलक। घटना कर खबर पाई के स्थानीय व्यक्ति मन घटनास्थल में पुगलाई और आग के बुझाए के लिए जुट गेलै। स्थानीय व्यक्ति मन कर द्वारा ई घटना कर खबर के पुलिस और दमकल विभाग के देवल गेलक। खबर पाई के दमकल विभाग कर कर्मी घटनास्थल में पुगलाई और आग के बुझाल गेलक, लेकिन भीषण आग लगे से कार कर अधिकांश भाग जल चुके। कार में आग लगे कर कारण एखन तक पता नहीं चले। पुलिस इस सुबह घटना के लेके जांच में जुटोला है। देखो पूरा रिपोर्ट। इस टेक्नोलॉजी के जमाने में अगर आप सीखना चाहते हैं कंप्यूटर चलाना या चाहते हैं ब्यूटिशियन कोर्सेज करके बनाना अपना करियर या फिर सिलाई का काम सीखकर चलाना चाहते हैं खुद का एक दुकान, तो फ्रीडम सेंटर आपको दे रहा है एक सुनहरा मौका, जिससे आपको मिलेंगे computer courses, beautician, tailoring, spoken English, mobile repairing के साथ और भी अलग अलग कोर्सेज बिल्कुल किफायती मूल्य पर। एडमिशन शुरू हो चुकी है। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 6295689126। सेंटर का पता है नागरकटा, सुखानी बस्ती, स्टेट बैंक ऑफ इंडिया के सामने।